सखी सहेली लोग गाओ तरी कैसे हाँ अरे कि तिलक चढ़ाए अरे नेक मंत्र पढ़ाई तोटे गड्ढे गवाली है पंडित जी हमरे के सोचा त नहीं जा कि मतलब सब लोग के त गाड़ी हो खबे करले पंडियो जी के ना छोड़े ल लोग हमरे के माई बहिना तना पावरफुल होखे ला लोग अरे बाबा हो बाबा है तनी कपार पे पल्लू ला लो सभी के बेटी बहन के लूर लक्षण सीख लो खाली मटके तरह देख आई देख कितना सुंदर लागत है लोग पल्लू लेला के बाद वाह आ कहे के बा कैसे आहा हा नजर ना लागो खाली हमरे नजर लागे तो हम लोग के अरे तिलक चढ़ाए आ मंत्र पढ़ाई एना बैठा लो बैठा लो बैठा लो बैठा बैठे में दिक्कत बा देखो हम पंडित जी हैं आडे गड्ढे गवाली है पंडित जी सुना हां बैठा तू हो बैठा पंडित जी से बड़ा लगाव रहे इनकरा तो ज्यादा लगाव है मैं कोनो दूर है नहीं के का कहे के बा आओ तो ना मन ना भरी तो जब पंडित जी ना बैठल बानी जा तो वहां के कहत नहीं अरे कि सारा बात छुट्टी पहिन के ने गवाली है पंडित जी सारा बात छुट्टी पहिन के ने गवाली है पंडित जी सारा बात छुट्टी पहिन के ने गवाली है पंडित जी सारा हम चाहत नहीं कि तनी भाई का तनी बुलावल जाओ सब लोग के हमर भौजी लोग कहाँ बड़ी लोग तनी रौरा सब आइम तो ज्यादा अच्छा लगी जिद्दी भैया जहाँ कहीं भी बानी आई गीत संगीत की ओर चले के बाद कहे के बा कैसे जब इतना हो जाता भैया तानिया जी प्रिया जी भैया हो जी। जब इतना हो जाता प्रीति जी तो एगो सखी अपना जब जीजा जी अपना भैया के सार लोग के देखत रही तब का कहत रही जानत रहो हाँ कहे के बा कैसे अरे सुनर सुबह का हमर भैया के देख के ए सखी हो के सखी सुना तरू आई जन जतना लोग आइल बड़े लोग लोग कहरू और जन बैठल बड़े लोग उ लोग के देखा तरू हमार भैया के पीछे पड़ गए बड़े लोग हाथ धो के कैसे अजान तरू कैसे पड़ल अरे कि सुनर सुबह का हमार भैया के देख के आई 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 इतना सुंदर हमार भौजी है आई एगो इहो भौजी है अब आए भौजी देखा आई करियक्को भौजी है आसमानी भौजी हरियर की भौजी कहाँ बड़ी हो अच्छा बैगनिया भौजी ई बैगनिया भौजी का हरियर की कहां से देख लेला आ देखा आई कितना सुंदर सुंदर भौजी के देखो हम रौरा सबके एगो प्यारी प्यारी ननद है हाथना सुंदर ननद बड़ा किस्मती से के मिलेला तनी हमरा के प्यार दिलार दिहो लो काहे भौजी गलती कहत सुबह हमर भैया के देख के एमे से बहुत लोग हमर भैया के सार लोग बैठल बा लेकिन हमरा पता नहीं के बा तो तू अंदाजे तीर लगैया कि के हो सकता हो ये सकता अरे कि सर गइले पनिया पीट भैया के सरबा हो तो भैया के सरबा हो अरे जीत लिहले
सुपर ही तो भैया के सरवा हो जीत लिहले जीजा सुपर ही सुधर सुधे हमर भैया के देख के सुनर सुधे हमर भैया के देख के पर गइल पटिया पीट भैया के सरवा हो भैया के सरवा अरे जीत लिहले जीजा सुपर ही तो भैया के सरवा हो जीत लिहले जीजा सुपर ही और कहो तरीका गोर दूल्हा के मिलन अरे कोरिया दुल्ही निहिया कोरिया दुल्ही सुना हमर भैया कितना गोर बड़े आ यहाँ लोग हमनी के संगे कंजूसी कइले बालो छोड़ दे दीपू हमरा पे थोड़े मिली अरे गोर दूल्हा के मिलन कोरिया दुल्ही निहिया भैया तेरे पास सरमनी पर तोर बहिनिया कहतनी कि बीए भैया हमार बीए पास आ सरवनी पर तोर बहिनिया अरे कि गोर दूल्हा के मिलन करिया दुल्ही निहिया हमर नी पर तोर बहिनिया अतने ना अरे जानल मनल मोर भैया जानल मनल मोर भैया चारों ओर से भीड़ भैया के सरवा हो तो भैया के सरवा